राम राम बेबे, सारी बाहण बेटियां नै, सब नै राम राम बेबे। एक बात सुनाऊं, सुनियो। पहले जब म्हारे टाइम थे ना, जब बखत तै ब्याह कर दिया करते, तो मतलब 14-15 साल की छोरी नै ब्याह दिया करते। कोई 1 साल में घाल देता, कोई 3 में घाल देता, न्यू चाल्या करता। तो इतनी समझदार ना होया करती छोरी, आपस में किमे बतला ली तो बतला ली, ना तो इसी कोई बात ना थी। तो वो छोरा फौज में लाग गया, वा कमला ब्याही जिसकै, और फौज में लाग गया तो वो छुट्टी आ गया। तो छोरे का बाबू बोल्या के घाल दियो इब चौधरी, और पहले जाके कह कै नी होया करती, छोरा छुट्टी आवेगा और फिर तो घणे दिनां में आवेगा, फिर 1 साल में बात जाएगी। वो लाग्या कहण, कमला की माँ न्यू न्यू बात सै, बोली, कोई बात ना, घाल देंगे, बालक हांडते फिरते अच्छे। घाल दी, घाल दी। तब बेबे, वो जो छोरे की भाभी थी ना, उसनै वो बालकपण तै वो छोरा मोह रख्या था, वो उसके कहे में चाल्या करता। तो वा न्यू बोली, बेशक लिया तू अपनी बहू नै, जब उस तै बोल पड़्या तो मैं फांसी खा के मर जाऊंगी। बेबे कमला गी, ना बोल्या वो। 15 दिन डट गई, 10 दिन की, 15 दिन की छुट्टी आया था, 15 दिन डट गई। वो बोल्या ए कोन्या, ना उसने देख्या, ना वो बोल्या, ना उन्नै अपनी सासू ताईं बताई। फिर आ गया उसका भाई, अपने भाई की गैल अपने घरां चली गई। चली गई तो माँ आगे तो वा के बतावै थी। वे सहेली वेली इकट्ठी हुई, बोली कि सुणा बेबे, के हाल सै फौजी का, किसा तेरा सासरा, किसी तेरी सासू? बोली, फौजी तो मन्नै देख्या ए कोन्या, ना वो मेरे तै बोल्या, के बात बताऊं मैं उसकी? बोली, बोल्या कोन्या? अक ना। अक तू कित सोया करती? अक मैं तो ऊपर चबारे में सोया करती। अक फिर वो तेरे धोरै आया कोन्या? अक ना, मेरे धोरै तो ना आया। उन्नै अपनी सखी आगे सारी बात बता दी। बोली, ठीक सै, हम देखेंगे इबके नै उस फौजी नै। तो बेबे फेर हट के छुट्टी आया, आया तो वो भाभी के तो फेर वही बात, अक लिया बेशक, पर बोल मत पड़िए। तो वो गया कमला नै लेण, लेण गया तो वे छोरी नै बोली, कमला की माँ तै, अक तम मत बोलियो, किमे हम बोलेंगे। वो जाके बैठ गया, सारी छोरी इकट्ठी होगी, इकट्ठी होगी तो बोली, के करण आया जीजा? अक लेण आया सूं। बोली, किसनै? अक कमला नै। अक वा तो हमनै ब्याह दी, जब वा 10 दिन डट कै आई, तू बोल्या भी कोन्या, हमनै तो ब्याह दी वा। अर ठा अपणे इन्नै फल फ्रूटां नै अर जा ले जा अपणे घरां, अपणी भाभी नै खुआ लिए। उन छोरियां कै तो आग सी लाग रही। तो थोड़ी वार तो शर्माता बैठा रहा, फिर वो उठ के चाल पड़्या। चाल पड़्या तो जीने में कै उतरता जा our new कहता जा। पहले ऊपर चबारे में बैठा दिया करते बटेऊआं नै। जीने में कै उतरै अर वो न्यू कहवै, भाभी, तेरै कीड़े पड़े, तन्नै मेरा घर उजाड़ दिया। भाभी, तेरै कीड़े पड़िए। तो उन्नै अंधेरी सी आगी उतरते उतरते नै, आगे तो कमला आगी, उन्नै पकड़ लिया, पकड़ लिया। बोल्या, कमला, साची बता, तन्नै ब्याह करवा लिया? बोली, मन्नै कुछ नहीं करवाया, पर मैं जाऊँ कोन्या। बोल्या, क्यों? बोली, तू अपनी भाभी तै साध लिए, मन्नै जाणा कोन्या, ब्याह ना करवा रही, पर मैं जब भाभी तै छक ले, जब आ जाइए। बोल्या, ना, छक लिया मैं तो। अर मेरी भाभी तो मन्नै भका रही थी, अर इब तू मेरी गैल चाल, मैं उस तै बोलूँगा नहीं कती। घाल दी, घाल दी। तै उसकी भाभी की तो वही बात है, फेर आई वा समझाण। बोल्या, चली जाइए भाभी, इब चाहे तू फांसी खा, चाहे तू गोली खा, कुछ खा, चाहे अपने बालकां ने दे दे। कहती हो, गलती तो मेरे पे भी हो रही है, गलती तेरे पे भी हो रही। कहती, मैं अपने भाई धोरै फोन करता, चिट्ठी गेर के बता दूँ। बोली, ना, अपने भाई तै मत बताइए, अर मैं कुछ ना कहूँ तन्नै। बोल्या, मेरा घर बस लेण दे। अर फेर तो उन्नै अपनी सासू आगे भी बता दी। वा जेठानी भी ना बोली थी उस तै, जब पहली बार। बोली, ना, किसे तै बताण की जरूरत कोन्या। फेर वो तो गैल ले गया उसने। इसी सी बात होया करती। चलो, ठीक सै।